छुट्टी आले दिन घर नै बैठी लड़ाई और पंगे मोल लेणा तो कोई मोहित पे सीखो। या ड्राइंग बणाई इसने मेरे खातर। बाकी आज का दिन तो कसूता एंजॉय भरया था, आगे तमने व्लॉग में बेरा पटैगा। सबेरे सारे उठ लिए थे, लेकिन मोहित अपणी छुट्टी का दिन जमा वेस्ट नी करणा चाहवै था। चाय बण की टेबल पे भी आ ली थी, मैं मोहित नै ठाण गई, बोल्या, "यार, एक चा खातर मैं मेरी नींद थोड़ी खराब करूंगा।" हम सारे बैठ की चाय का एंजॉय लेण लागे तो इसकी नाका में खुशबू गई होगी, फेर आया यो भाज की उठ की। लेकिन जब तक तो इसकी चा आला कप हमारे छोटले मोहित ने पी लिया था। मखा इब दुबारा तने इंतजार करणा पड़ेगा नई चा बणन का। चाचा श्री आज काफी बिजी थे, सुबह का टाइम, इनने बहुत सारे काम थे। बोले, "बेटा, मैं तो जल्दी नहा धो के अपने काम पकड़ूं।" बाबा ने दूसरा पतीला चढ़ा दिया था चा का। बोले, "आज तो छुट्टी आला दिन मैं भी दो चार चा तो पीऊं ए पीऊं।" साजन अंकल आ गए थे इतनी देर में, काचरा का भरया एक झोला दे गए थे। और चाची ने आज चूरमे की तैयारी कर राखी है भाई, एक परात चून ओसण की टेक दिया। रसोई आली खिड़की ने भी पड़ना बहुत घणा पसंद है, कोई ना कोई चोट मारेगी। मैं चाची ने कहूँ थी, मखा इसने ठीक करा लो। चूरमे के गले गले चाची ने बोली, "चटनी बणा दूँ हूँ," और मन्ने दिख गई ये कचरी धरी। मखा चाची, कचरी की चटनी तो घणी फेवरेट है, किस किस ने पसंद है पहले तो कमेंट में न्यू बताइयो। लेकिन चाची ने जिस तरह या छील की टेस्ट करके देखी, कसूती कड़वी थी, तो इसका प्लान तो हमने आड़े ड्रॉप कर दिया और चूरमे पे फोकस करया। पहली एक बड़ी सी कटोरी में घी काढ़ लिया और जो बडला तवा था ना, वो धर लिया। भाई, यो तवे के पीछे भी एक कहानी है। यो तवा दिवाया था मेरी फ्रेंड दीपिका ने। एक बार हम टूर पे गए थे, जब व्लॉग कोनी बणाया करते, और उसने थोड़ा सा कुकिंग का घणा शौक था। बोली, "बड़ा तवा लेके चलेंगे।" और यो तवा जब तै बहुत घणा यूज होण लाग रहा है। एक साथ चार पांच रोटी बण जा है इस पे। बड़ी बड़ी मोटी मोटी रोटी चाची ने बणाई और उसके बाद गेर लिया उनमें यो देसी गां का घी। थोड़ी थोड़ी रोटी बिचूरने के बाद ऊपर तै खांड डाल ली और फेर इसका जी मिलाणा शुरू कर दिया। भाई, हाथ कसूते जले हैं चूरमा बणांदी आणी, लेकिन चूरमे तै स्वाद मने तो कोई डिश नी लागदी। और थोड़ी ए देर में चाची ने अपना पूरा हांगा लगा के इसका जी मिला दिया और फेर इसके पिंडे बणाने शुरू कर दिए। तो चूरमे के लाडू इतने सुथरे दिखे थे ना, मुंह में पाणी आवै था। मखा, "चाची, मेरा लाडू बणाण नै रहण दे, मैं तो न्यू खा लूंगी।" बोली, "ना ना, पहले या पूरी प्लेट मने लाडुआं की भरणी है।" यो चूरमा बणने लाग रहा था, इतनी देर में मोहित होर ने फंस जाए यो व्हाइट बोर्ड और सारे अपनी अपनी कलाकारी दिखावे थे इस पे। छोटले मोहित ने तो या झोपड़ी बणानी सीखी थी बचपन में, और मन्ने सीख्या था यो फूल बणाना। बस मन्ने इस पे यो पेन खोस्या, मखा ल्या पहली मैं मेरा फूल बणाऊंगी, मन्ने इतना सुथरा फूल बणाना आवे। पहली मेहंदी में भी यो ए फूल बणाया करदी मैं। म्हारा बाबा ये कमल आली टॉफी लेके आ रहा था भाई, बचपन में ये एक की चार आया करदी, थोड़ा इनका साइज बड़ा है या पांच की एक आवे। मोहित ने बोल्या, "ल्या तेरी ड्राइंग बणाऊंगा मैं, तू मेरे स्यामी बैठ जा, ठोडी तले हाथ लगा के।" मैं भी बावली जमा राजी होगी बैठ गई इसके स्यामी। और फेर इसने मेरी या ड्राइंग बणाई। मखा, तेरे मन में कोई खौफ डर ए नी रह रहा मेरा, इसी इसी ड्राइंग भी बणाया करे कोई। और भाई, हमारे ये चिलत्तर चाल रहे थे, इतनी बार में चूरमे के लाडू बण के और सारा सौदा बण के रेडी हो गया। चाची ले आई टेबल पे। मोहित का तो आज का सब तै खुशी का दिन था, इसे इसे लाडू पा जाए और के चाहिए। सबने करया भोजन और उसके बाद थोड़ी देर रेस्ट करने के बाद चाची ने फ्रिज खोल्या, उसमें तो कस्टर्ड की खुशबू आ गई। मोहित ने बोल्या, "चाची, ल्याई भी शीला शीला कस्टर्ड और प्या दे हमने।" लेकिन इसकी तो बर्फ जम रही थी, पहले यो बाहर धरया, थोड़ी देर इसकी बर्फ फोड़ी, फेर सारे गिलासां में केले काटे, क्योंकि केला इसके साथ में घणा गजब का लागे है। चाचा तो कस्टर्ड पींदी ए घोड़े बेच की सो गया और हमने जाणा था मार्केट, क्योंकि एक हमारे प्यारे फ्रेंड का बर्थडे था आज, उस खातर कुछ गिफ्ट लेके आणा था। एक तो आज संडे था, 2 बज रहे थे, मखा बेरा ने दुकान खुली पावेंगी के नहीं। हम पहुंच जावां इस गिफ्ट शॉप पे, जाके कुछ गिफ्ट आइटम देखे, लेकिन कोई खास बात बणी नहीं। पुच्ची की एक बॉल पसंद आई मेरे, मखा पुच्ची खातर ले चालां हां या, या पैक करा ली। एक रूम फ्रेशनर सा पसंद आया था। फेर पहुंच गए इन भैया की दुकान पे, इनका नाम है नवीन। और इनने जांदे ए कहा कि जी मैं तो आपके सारे व्लॉग देख्या करूं। मखा चलो भैया बढ़िया होया, आप तै मिल लिए हम आज। मखा कुछ गिफ्ट आइटम दिखाओ हमने बढ़िया सा। बहुत बड़ी सी शॉप थी इनकी, नीचे जाके गिफ्ट आइटम देखणे शुरू करे। मन्ने तो जब यो छोटा सा खरगोश दिख गया, मखा कितना सुथरा लागे यो खिलौना। बहुत सारे ऑप्शन थे गिफ्ट आइटम्स में, हम बहुत कंफ्यूज होए। आखिरी में यो बुद्धा जी का स्टैचू था, मखा न्यू करो इसने चला के दिखा दो, देखण में भी बहुत सुंदर लागे था। तो हमने यो फाइनल कर दिया, मखा इसने ही कर दो पैक। हाँ, एक बात और या भी थी कि बर्थडे के साथ साथ आज घर में मूर्ति स्थापना भी थी उनके, और घर का छोटा सा मुहूर्त भी था, इसलिए हमने यो स्टैचू चूज करया। ये भैया पैक करण लाग रहे थे हमारा गिफ्ट, इतना हमने दिख गया यो बुलबुलां आला खिलौना। मोहित और मैं तो मंड गए, मखा यो घर ने ले चालांगे। मोहित ने बोल्या, "ना, सारे दिन फेर इसे का लागी रहेगी तू।" एक दो कुछ और जरूरत का सामान था, जिस तरह वाइपर लेणा था मन्ने, दो चार चीज और भी थी, वो सारी आड़े तै मन्ने ले ली। इतने भैया ने हमारा गिफ्ट पैक करके रेडी कर दिया था। सारा सामान की हमने बिलिंग करा ली, बिल पे करया और भैया ती कर दी टाटा बाय बाय। और उसके बाद चाल पड़े हम घर की साइड वापस। टाइम हो लिया था 4 बजे का। मोहित ने बोल्या, "मैं तो थोड़ी देर सो।" सोऊंगा। और बाकी जने सो के उठ लिए थे। चाची ने चाय बना दी और पुच्ची हमारा सोफे पे मस्त अपनी नींद काढण लाग रहा था। मैंने चाची पे बालां में कलर लगवाया था, वो वॉश कर लिया और उसके बाद आनंद ने इतने कर ली थी अपने झोले की पैकिंग और हम सारे लिकड़ लिया हाँ बाहर। चाचे होर की बागबानी बड़ी बढ़िया लाग रही थी, सब्जी भी एक आधी लागण लाग गई आड़े। चाची ने मेरे ती दोबारा रुक्का मारा, बोल्या, "बेटा कुछ भूल तो नहीं गई? हर बार एक आधी चीज तो तेरी रह जाए।" मखा, "ना, आज तो मैंने सब कुछ याद करके धर लिया।" सारा सामान गाड़ी में लोड कर लिया और भाई जो मैट थे हमारे उन पर दूध खिंड गया और उसकी वजह से गाड़ी में बहुत स्मेल हो रही थी। बाहर गेरे ये धूप में, लेकिन वा स्मेल गई तो नहीं। मखा ये तो तड़के धोने पड़ेंगे। हमारे प्यारे चाचा चाची ने गुड बाय करके हम लिकड़ लिए कैथल खातर। वैसे तो थोड़ी सी वार हो रही थी क्योंकि हमने बेरा है पार्टी में भी जाना है। पुच्ची ने हम बाबा के घर ने छोड़ आए और आंदे जल्दी सी रेडी होई और मन्ने पहरे अपना नया काचा सूट। किसा लाग्या कमेंट में जरूर बताइयो। मोहित ने भी गाड़ लिए कुर्ते पजामे। जिनका आज बर्थडे है उनका नाम है राहुल नैन। पहुंच जावां इनके पास, जाके बर्थडे विश करे और फिर सबते पहली मिले दादाजी और दादी जी ते। भाई मिल की जमा मन खुश हो गया हमारा। दादी जी की बात सुन सुन की तो मन्ने मेरली दादी याद आवे थी। कई ये देर बैठ की दादा दादी की स्टोरी सुनी और उसके बाद हो गया था भोजन का टाइम। भोजन में भी भाई कसूता ए माल बना राख्या था, दाल, छोले, हलवा, पूरी, साथ में रायता। मैं मोहित ने कहण लाग रही थी, मखा आज तो सांसें नहीं आ लिया है पेट ने सुबह ते। गर्मा गर्म देसी घी की पूरी बनन लाग रही थी। मोहित ने बोल्या, "कोई ना, थोड़ा थोड़ा तो एडजस्ट करे लूंगा मैं इब भी।" मैं तो किचन में ही पहुंच गई और सोनम लाग रही थी एंडी पूरी तारण खातर। मोहित बैठ लिया था खाना खाण। मोहित ने मेरे ती कही कि आजा तू भी खा ले। दोनों जना ने बैठ के भोजन का एंजॉय लिया और भोजन बहुत ही स्वादिष्ट बन रहा था। चलो इब मिलवावांगे आपने राहुल नैन की फैमिली से। ये हैं अंकल आंटी, साथ में सोनम, राहुल और दादा दादी ते आप पहले मिले लिए। पूरी फैमिली फोटो खिंचवाई हमने और अंकल आंटी ते मिलकी तो जमा हमारा जी राजी हो गया। उसके बाद आज दिन में मूर्ति स्थापना भी थी मंदिर में, तो मंदिर में जाके भगवान जी का आशीर्वाद लिया। मंदिर का जो डिजाइन बनवाया था राहुल ने वो बहुत यूनिक और प्यारा था। 11 बजे तक बैठ के बातें मारे और उसके बाद चाल पड़े अपने पुच्ची ने लेण खातर। पुच्ची धोरे गए तो मोहित सुत्या पाया, पहले इनका फोन फान करे, फिर ये बाहर आए। तो जी इसे के साथ आज का व्लॉग खत्म करा। व्लॉग बढ़िया लाग्या हो तो शेयर जरूर कर।